اگر نه هجن ها سنت سچارا، اگر نه هجن ها هو يوگي پيارا، اگر نه هجن ها هو داني دلهارا، نه ڌرتي هجي ها نه سج چنڊ تارا. ڇڏي شهر بستيون رهن جهنگ جهڙ ۾، هو ڇڏي شهر بستيون رهن جهنگ جهڙ ۾، سهي سور سختيون ڪڍن پيا ڪشالا، اگر نه هجن ها هو يوگي پيارا، اگر نه هجن ها سنت سچارا، نه ڌرتي هجي ها نه سج چنڊ تارا. انهن جي ديا سان هلن پيا گرهستي، هو انهن جي ديا سان هلن پيا گرهستي، هلي جڳ سارو هلي پئي سرشٽي. मीरा का भाव केंद्र विकसित हुआ था, निहार लिया कटोरे में था तो विष, लेकिन भाव विकसित हुआ तो विष का प्याला अमृत हो गया। ये दुनिया जानती है। राणे ॾिनो ज़हर आ, कयो ॾाढो कहर आ, राणे भायो मीरा वई मरी, पर मीरा जगत मां वई तरी। हो शाम जे प्यार में मीरा हुई चरी, पर मीरा जगत मां वई तरी। मीरा तर गई तो क्या विष के प्याले में कृष्ण ने आकर विष निकाला होगा, अमृत डाला होगा? ना, मीरा का भाव केंद्र विकसित हो गया था। चौथा शरीर कीर्तन करते करते, कीर्तन के बाद ध्यान करते करते ठाकुर जी को अर्पण करने का सच्चा भाव था। मीरा निगाह डालती वो अमृत हो गया। विष अमृत हो सकता है तुम्हारा भाव केंद्र विकसित हो तो। बहू चाहे कैसी हो, लेकिन सासू उदार हो जाए और ये मेरा वैराग्य तोड़ाने के लिए मेरा भगवान लीला करता है, ऐसा भाव करे तो बहू तो बदल जाएगी, लेकिन बहू के बेटे भी बदले हुए मिलेंगे। और सासू चाहे कैसी भी टोक टोक करने वाली हो, लेकिन बहू कह दे कि कुछ भी हो, आखिर तो मेरे पति की जन्मदात्री माँ है, मेरी माँ से भी ज्यादा पूजनीय है, तो बहू का कल्याण करने वाली बहू को बहुएं मिलेगी और घर में संप हो जाएगा। I shout you shout who will carry dirt out. मैं भी रानी तू भी रानी, कौन भरेगा घर का पानी। हिकिड़ो मर्द वीचारा कल्याण खां वञनि बम्बई, वीचारा पुरिया कनि 8 8 10 10 कलाक दुकान ते, 1.5 1.5 2 2 कलाक गाॾियुनि में थुना सही सही मस अचनि। वरी घर में ॾिसो त मौलाइण जो बूथ हिन पासे, त माउ जो मुंहुं हीअं, त भेण जो मुंहुं हीअं, वीचारे लाइ मुसीबत थी। ॿियो हवामान ॾिसो त हिते पोल्यूशन ॾाढो, हवामान। आख़िर ज़िंदगी वीचारे भाउरनि जी ज़िंदगी उन्नत थिए, अहिड़ो कुझु कमु करणु। वरी मिली वञे गुरू नाम वठो, बसि घुमाईंदा रहो 40 साल। न जेठ जमानो आहे। मुआ पछीनो वायदो नकामो को जाणे छे काल, आज अत्यारे ने अब घड़ी साधु जोईलो नगदी रोकड़ माल। अधे चाड़ी अबे चाड़ी छांगे चाड़ी छबल चाड़ी टेमो चाड़ी टोपण चाड़ी बसर चाड़ी भीमे चाड़ी, तो न चाड़ी त कंहिं न चाड़ी। तूं हिम्मत कर, झंडा झूले झूले बाबे नानक दा सदा झूले, पर तूं पंहिंजो झंडो झूलाए यार। जयराम जी त चओ वरी यार ठरी ठरी पो। श्री राम। ये कौन सा उकदा जो हो नहीं सकता, तेरा जी न चाहे तो हो नहीं सकता। छोटा सा कीड़ा पत्थर में घर करे, इंसान क्या दिले दिलबर में घर न करे। Nothing is impossible, everything is the possible. सभु संभव आहे तव्हांजे लाइ। ऐं वरी सिंधू नदी जो पाणी पीतल उन जी परंपरा में अथई। अजायो छाजे लाइ पिया सुकड़ो कुकड़ो मरंदासूं, पोइ फलाणो गुरू महाराज कंधनि ते चाढ़े उते पहुचाईंदो। उहो धारी भाॼी केसीं खाईंदा? तव्हांजो गुरुनि जो गुरू तव्हांजे दिलि में दिलि भर वेठो आहे। जाग यार मुसाफ़िर। दीनता को त्याग नर अपना स्वरूप देख, तू तो शुद्ध ब्रह्म है अज दृश्य को प्रकाशी है। तूं पंहिंजूं कल्पनाऊं पंहिंजूं भावना हे गुगलो हे दया कर हो दया कर, छाजे लाइ पियो भीख मंगे यार। शहनशाह थी करे टुकर टुकर ला दर दर भिटके। विसारे पाण खे वेठे सॾाए हाण संसारी, बर्म खां तैं सची भासे जगत जोड़ हीअ सारी। जगत रुञ में रखियो छाहे भुलियल भटकी न उञ लाहे, जगत रुञ में रखियो छाहे भुलियल भटकी न उञ लाहे। ॾिनस ॾस जे ॾिसी ॾाहे मञे ना मूढ मत मारी। ڏنس ڏس جي ڏسي ڏاهي، ڀائي پنهنجي ڪيندر ۾ اچي وڃ، پنهنجو سوامي پاڻ ٿي وڃ، پنهنجو داتا پاڻ ٿي وڃ، پنهنجو شهنشاهه پاڻ ٿي وڃ، يار ڪيستريون پيو گهنڊليون وڄائيندين. چئو سري رام، آيو سڀئي رام، وري چئو سري رام. ڇولا وڪڻندي وڪڻندي ڪنور رام ڀڳوان سان ملي سگهي ٿو. راجا جنڪ راڄ ڪندي ڪندي ڀڳوان جو انوڀو ڪري سگهي ٿو. شڪديو جي مهاراج ايڪيهن ڏينهن ۾ ڀڳوان جو ساڪشاتڪار ڪري سگهي ٿو. پريڪشت راجا ستن ڏينهن ۾ گنگا ڪناري تي ڪٿا ٻڌندي ٻڌندي برهم گيان پائي سگهي ٿو ته تون ٽن جنمن ۽ پنجن جنمن جي اڌاري کچڻي ڪيسين پيو سنڀاليندين يار جاڳ نه مار ڇلانگ ٻيڙو پار پوء ڏٺو ويندو. عجائب اري يار. ڀڳوان پاڻ ٿو چئي گيتا ۾. تيڪتوا هردي دوربليم، هردي کي دربل ويچار مت آني the Arjun. تيڪتوا هردي دوربليم، اري يڌ ڪي ميدان ۾ ارجن ڪو ساڪشاتڪار هو سڪتا هي تو ڪيا تم ڪو دل ڪي ميدان ۾ نهين هو سڪتا هي. صحيح بات هي ڪي ستسنگ ملا ئي نهين هي. شري رام مليون پاڻ کي ڪٿائون. مليون پاڻ کي گهنڊليون، گهنڊليون، گهنڊليون وڄايون، ڪٿائون ٻڌيون، انهن جو ڦل آهي ڪي ستسنگ ۾ پريم ٿيو آهي. شري رام. سارٿڪ ٿي ويو. ستسنگ ۾ پريم ٿيو آهي معنيٰ ست سروپ آتما کي ڄاڻڻ لاء قدم اڳيان وڌايو. ڏکيو ڪم ڪونه اٿو. اگر جيڪڏهن ڏکيو ڪم هجي ها ته پريڪشت راجا کي ستن ڏينهن ۾. پرماتما ساڪشاتڪار نه ٿئي ها. اگر ڏکيو ڪم هجي ها ته راجا جنڪ کي گهوڙي جي پينگهڙي ۾ گهوڙي جي ان سباب ۾ پير رکندي رکندي نه ٿئي ها. اگر ڏکيو هجي ها ته شڪديو مهاراج کي ايڪيهن ڏينهن ۾ نه ٿئي ها. جي ڏکيو هجي ها ته سائين ليلا شاهه گهوٽ کي ساڪشاتڪار نه ٿئي ها. جي ڏکيو هجي ها ته وويڪانند کي نه ٿئي ها. جي ڏکيو هجي ها ته رمڻ مهرشي کي ڪيئن ٿيو آتم گيان؟ هن زماني جي ڳالهه آهي. مدالسا راڻيء کي ٻارن کي جنم پئي ڏئين، ٻارن کي ڇهه پٽ ڄڻي، ڇهه ئي برهم گياني. تون هڪڙو ته پٽ برهم گياني ڪر يار. شري رام. برهم گياني ڪا درشن وڏ ڀاڳي پاوي. اهڙو ڪو ٻارڪ کي سنسڪار هجي.